जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो आज मैं ह बनाए जात हो जिमी कांदा के साग। तो जिमी कांदा के साग ला हमन ह सूरन के साग भी कथन। तो जिमी कांदा ला बनाए बर पहिली तो मैं जिमी कांदा ला उबाल लिए रहेंव अउ थोड़ा देर, आधा घंटा धूप दिखा दिए रहेंव। तो जिमी कांदा बनाए बर हमन ह जेन जेन सामान के जरूरत हे ओला ले लिए ह। तो चार पांच टमाटर ला काट लिए हो अउ दो प्याज ला काट लिए हो अउ चार पांच हरी मिर्ची अउ दो सूखा मिर्च अउ दो तेज पत्ता ले लिए अउ थोड़ा सा मेथी पत्ता अउ थोड़ा धनिया पत्ता अउ अदरक लहसुन ला मैं कीस के रख लिए हो। तो चलो बनाना स्टार्ट करथन। तो मैं ह जिमी कांदा ल तल लेथों, तो एक एक करके सबो जिमी कांदा ला बढ़िया से तल लूहूँ लाल के होत ले। तो सबो जिमी कांदा ल मैं डाल दे हूँ। अब एल बढ़िया से लाल के होत ले मैं तल लूहूँ। तो देखो, जिमी कांदा हमर मस्त लाल होत हे, ते अच्छा से तला जही। अउ फिर हमन ह निकाल लेबो। ये दे, अलट पलट के मैं ह मस्त तल ले हूँ। जिमी कांदा हमर मस्त लाल हो गे हे, तो एला मैं ह अब निकाल लेवत हो। सबो जिमी कांदा ल मैं निकाल ले हूँ। तो अब मैं ह एमे फोरन डाल दूहूँ। अब एमे फोरन डाल दे हूँ जीरा ला, अउ जीरा चटक गे हे तो मैं एमे हरी मिर्च अउ दो सूखा मिर्च ला भी एमे डाल लूहूँ। हरी मिर्च अउ सूखा मिर्च ला डाल के मैं एला भून लेथों। एकर बाद मैं एमे प्याज ला भी डाल दे हूँ। प्याज ला डाले के बाद मैं एला अच्छा से भून लूहूँ। अउ मैं ह एमे जीरा के बाद तेज पत्ता ला डाले बर भूल गे रहूँ, तो मैं अभी एकरे साथे साथ, प्याज के साथे साथ अभी डाल देथों, ताकि प्याज के साथ साथ वो भी मस्त भून जही। प्याज ला मैं लाल के होत ले मस्त भून लूहूँ। प्याज हमर मस्त लाल भुंजा गे, तो मैं अब एमे मेथी पत्ता ला भी डाल देवत हों। मेथी पत्ता ल मैं लास्ट में डालत हों, काबर कि मेथी पत्ता जल्दी जल जाथे, तो एकर स्वाद अच्छा से नहीं आवे, तो एला मैं लास्ट में इसलिए डाल दे हों। अब एला थोड़ा सा भून लूहूँ। मैं ह अब एकर अदरक लहसुन के पेस्ट ला भी डाल देवत हों। एला भूंज लेथों। अब ये सबो फोरन हमर भुंजा गे हे, तो मैं एमे टमाटर ला डाल देवत हों। टमाटर ला डाले के बाद मैं एमे नमक ला भी डाल दूहूँ अपन स्वाद अनुसार। एमे मस्त एला टमाटर ला मस्त भुंजान देबो। तो टमाटर ह बढ़िया से गल गे हे, तो मैं एमे मिर्ची पाउडर, धनिया पाउडर अउ हल्दी पाउडर ला डाल देवत हों। एला मस्त मिला लेबो बढ़िया से, एला भुंजान देबो थोड़ा सा। टमाटर ह हमर मस्त बढ़िया से गल गे हे, तो मैं ह एमे जिमी कांदा ला भी डाल के डाल लूहूँ। अउ जिमी कांदा ल डाल के मैं एला मसाला के साथ मस्त से बढ़िया तरीके से मिला लूहूँ। में मसाला अच्छा तरीके से मिल गे हे, तो मैं एमे एक गिलास पानी डाल के एला बढ़िया तरीके से मिला लेवत हों। आप मन ह तरी कतना रखहू, ओखर अनुसार एमे पानी डाल सकथो। तो एला हमन 2-3 मिनट के पके बर छोड़ देबो। मैं एकर गरम मसाला डाल दूहूँ अउ एला बढ़िया से मिला लूहूँ। 2 मिनट एला पके बर छोड़ देथन। जिमी कांदा ह बहुत से बीमारियों के इलाज भी हरे। डायबिटीज के मरीज मन बर तो बहुत ही अच्छा हे। तो जिमी कांदा के सब्जी जरूर बनाओ अउ आप मन जरूर से खाओ अउ बीमारी ल दूर भगाओ। ए मेर मैं धनिया पत्ती ला भी डाल दे हूँ। तो मोर सब्जी बन के तैयार हे। मोर वीडियो कइसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ अउ मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करू अउ अपन प्यार अउ मया दुलार ला हमेशा मोर लिए बनाए राखू। धन्यवाद।